अगस्त म्हीने जिसलै हाड़ आया हा, मते सारे ग्राएं पिंडें च इन्ना पानी आई गेआ कि लोकें दे घरें तक्कर पुज्जी गेआ, जमीनां बी रुढ़ी गेइयां। जो बी नदी नाले आए हे, उं'दे कन्नै जिन्ने क्रेट हे, सारे दे सारे रुढ़ी गे। और खौड़ विधान सभा च बी न्हाड़ा मता सारा नुकसान होया। खौड़ दी नई बस्ती ऐ, उत्थै इन्ना पानी आया कि लोकें दियां जमीनां बी, घरें च बी पानी, बुरा हाल होया। और उत्थूं दा लगातार लोक जेह्ड़े मांग करदे रेह् कि इत्थै क्रेट पुआए जान। एह् मुद्दा असें बी चुक्केआ, परशोत्तम लाल होरें पैह्लें बी भेजेआ हा, अज्ज उ'नें परतियै इक वीडियो भेजे दा ऐ कि मंत्री सतीश शर्मा हुंदे एक्शन लेआ ऐ और उत्थै क्रेटें दा कम्म पौना शुरू होई गेआ। ते एह् इक इम्पैक्ट हा कि नई बस्ती खौड़ दे बिच क्रेटें दा कम्म लग्गी पेआ ऐ, बकायदा जेसीबी लाइयै, बट्टे लाइयै पूरा सिस्टम जेह्ड़ा ऐ ओह् शुरू होई गेदा। निक्का जेहा वीडियो तुस दिक्खी लैओ कि इक नई बस्ती खौड़ दे बिच शुरू होया, परशोत्तम होरें भेजे दा ऐ। ते होर बी मती सारी जगहें पर कम्म जेल्लै शुरू होया और लोकें उत्थूं दे thanks कीता मंत्री सतीश शर्मा दा कि उ'नें मौके पर जेह्ड़ा कम्म ऐ इसलै ओह् करवाई ओड़ेआ। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। हून चलने अग्गें अस, साढ़े कोल इक वीडियो आए दा, सुरेंद्र सिंह जम्वाल होरें भेजे दा, चनैनी घोरड़ी विधान सभा, जित्थै बलवंत सिंह मनकोटिया होर बीजेपी दे एमएलए न। इत्थै त्रिपला तों पिप्पल इक रोड ऐ चनैनी घोरड़ी च, उस रोड दी हालत केह् ऐ? बहुत बुरी हालत ऐ। उ'नें आपूं वीडियो बनाए दे न दो कि रोड पर चलना कि'यां ते केह्ड़े स्हाबा कन्नै इत्थै एक्सीडेंट होआ दे न। दो वीडियो उ'नें भेजे दे न, तुस वीडियो दिक्खो कि इस बक्खी बी सरकार थोड़ी सुध लै, क्योंकि मता सारा इलाका जेह्ड़ा ऐ, इस प्हाड़ी इलाके च लोकें गी रोड दी बड़ी ज्यादा दिक्कत ऐ। इ'यां पानी पीने दी बी ऐ, लेकिन रोड दी मती सारी प्रॉब्लम लोकें गी आवा दी ऐ। ते हून ओह् आखा दे न कि हून एह् सीजन जेह्ड़ा अग्गें शुरू होन लगा, हून ब्याह् खु'ल्ली जाने न, ते लोकें ग्राएं पिंडें च ब्याह् बी करना होग ते कि'यां जाना, रोड गै निं हैन उत्थै। ते एह् वीडियो दो उत्थूं आए दे न, तुस एह् दिक्खो। दी एह् दिक्खी लैओ, त्रिला पिप्पल आह्ला रस्ता, बिच बिच पत्थर, थोह्ड़ी थोह्ड़ी पस्सी, दिक्खी सकदे। एह् जेह्ड़ा पैह्ले दा मलबा किट्ठा करियै रक्खे दा इत्थै, आई दा रोडै बिच। 31 दिसंबर जि'नें जि'नें सनाया उ'नें पता सारें गी। तो ज्यादा खराबी नेईं, थोह्ड़ी जेही होई दी ऐ, बनी जाना। तो जै माता दी। एह् दिक्खी सकदे ओ, एह् रोड कल मेटाडोर खाली दुकान तक आई सकदी, उप्पर नेईं। जै माता दी, शेयर, लाइक, कमेंट, पिप्पल दरबार। तो जै माता दी। एह् रोड साढ़ा, एह् दिक्खो, अजें बी बुरा हाल ऐ न्हाड़ा। इत्थै कोई गड्डी परेशानी आई जा, एह् लास्ट। में डेली वीडियो पान्ना, डेली एक्सीडेंट होआ दे और होने बी बड़े। एह् हालत रेही तां फ्ही दिक्खो कि'यां रुकना कम्म, इत्त कशा गड्डी कि'यां जानी ऐ। तुसी वीडियो शेयर करो, लाइक, कमेंट करी जाओ, दब्बियै शेयर करो थुआढ़ा अपना पिप्पल दरबार। कल बी वीडियो सवेरे पाई, कल किन्ना बुरा हालात होआ दे न हर पासै। दिक्खी सुनियै चलो, दिक्खी सुनियै गड्डी चलाओ। अज्ज तो बाद में बी 40 कोला उप्पर नेईं चलांगा। जै माता दी, शेयर, लाइक करेओ। एह् थुआढ़ा अपना पिप्पल आह्ला रोड ऐ। ओह्दे बाद च इक मुद्दा बड़ा इंपार्टेंट भेजे दा सानू प्रीतम शर्मा होर ने रजौरी तों। उ'नें लिखे दा कि जिला रजौरी दी तसील खुआस दे रौह्ने आह्ले न। ओह् आखा दे कि इस बारी बजट सैशन लग्गना ऐ ते सरकार दे जेह्ड़े बिच मंत्री न जां जेह्ड़े विधायक न, एह् मुद्दा जरूर चुक्कन कि जेह्ड़ी विलेज डिफेंस गार्ड ऐ, वीडीजी, ओह् इसलै हर ग्राएं च जगह जगह पर उ'नेंगी ट्रेनिंग बी कराई ओड़ी, वैपन बी देई ओड़े दे न, पर उं'दी सैलरी फिक्स निं होई। उं'दी सैलरी दे बारे च बी इस केह्ड़े बजट सैशन दे बिच मुद्दा चुकोना चाहिदा। जम्मू दे जेह्ड़े साढ़े एलओपी न, बीजेपी दे सुनील शर्मा, श्याम लाल शर्मा जेह्ड़े नार्थ दे विधायक न, जां बाकी होर विधायक सुरजीत सिंह सलाथिया, चंद्र प्रकाश गंगा, एह् सारे एह् मुद्दा चुक्कन उत्थै कि जेह्ड़े वीडीजी न, विलेज डिफेंस गार्ड, जेह्ड़े फोर्स दे कन्नै कंधे कन्नै कंधा मलाइयै मिलिटेंटें कन्नै लड़दे न, ग्राएं पिंडें च उ'ऐ सुरक्षा करदे न, ते उं'दी सैलरी दा कोई फिक्स कीता जा। हथ्यार थ्होई गेदे न, ट्रेनिंग होई दियां, लेकिन सैलरी अजें फिक्स नहीं होई। एह् बड़ा इंपार्टेंट मुद्दा ऐ, एह्दे पर सरकार गी संज्ञान लैना चाहिदा। ओह्दे बाद च साढ़े कोल इक फोटो विजयपुर तों, इक अच्छी खबर, इक जेह्ड़ा इंटरस्टेट टर्मिनल ऐ, बस अड्डा जेह्ड़ा ओह् बनी गेआ ऐ, 18 करोड़ रपेऽ दी लागत कन्नै त्यार होई ऐ। और एह् विजयपुर विधान सभा च बनेआ। चंद्र प्रकाश गंगा जेह्ड़े विधायक न ते सीएम उमर अब्दुल्ला गेदे हे उत्थै, बकायदा उ'नें ओह् सारा नुहाड़ा इनागुरेशन कीती ऐ, जनता गी समर्पित कीता ऐ। एह् बड़ा इंपार्टेंट बस स्टैंड बनेआ, जेह्ड़ा ठंडी खूही जेह्ड़ी जगह ऐ, इक अच्छा स्पाट बना दा ऐ। उत्थै बस स्टैंड दा बनने मतलब कि कम से कम बी 200-250 ग्रां जेह्ड़ा विजयपुर विधान सभा, सांबा, बड़ी ब्राह्मणा, बिश्नाह, अग्गै पिच्छै प्हाड़ी इलाकें दे, एह् सारे लोकें गी बड़ा फायदा इसदा होई सकदा। ते चंद्र प्रकाश गंगा हुंदे अथक जेह्ड़े प्रयास हे न्हाड़े च कि इत्थै इक बस स्टैंड टर्मिनल जेह्ड़ा ओह् बनी गेआ बड्डा, जेह्दे च जिन्नियां बी गड्डियां उत्थै आंदियां, लोकें गी इक साधन मिली गेआ। और एह्दे कन्नै बिजनेस बी बधेगा इलाके दा। ते एह् उत्थूं दे फोटो तुस दिक्खी सकदे ओ कि सीएम गेदे हे और चंद्र प्रकाश गंगा होरें कन्नै होइयै नुहाड़ा इनॉगरेशन बी करवाया। ओह्दे बाद च इक फोटो बड़ा इंपार्टेंट ऐ, एह् बी बड़ी अच्छी खबर ऐ कि ऑपरेशन सिंदूर दे बिच भारतीय सेना कन्नै साढ़े बार्डर इलाके दे लोक जेह्ड़े खड़ोते दे हे, कंधे कन्नै कंधा मलाइयै, ओह्दे च पंच, सरपंच जां आम जनता ही, ते उ'नें बड़ा साथ दित्ता हा। ते वैस्टर्न कमांड आर्मी दी, ओह्दे जेह्ड़े लेफ्टिनेंट जनरल ने मनोज कटियार, उ'नें तरेवा दी जेह्ड़ी पूर्व सरपंच ने बलवीर कौर, उ'नेंगी सम्मानित कीता ऐ और thanks कीता ऐ कि बार्डर दे उप्पर जिसलै फौज ऑपरेशन सिंदूर दे बिच एह् जेह्ड़े पंच सरपंच हे जां ग्राएं दे लोक बार्डर दे, एह् कंधे कन्नै कंधा मलाइयै फौज कन्नै चले हे और इ'नें लोकें गी सम्मानित करियै फौज बी अपने आप च फख्र मसूस करदी ऐ कि बार्डर पर पैह्ली लाइन जेह्ड़ी ऐ ओह् बार्डर दे लोक न। जिसलै ओह् फौज दे कन्नै खड़ोते दे होन ते दुश्मन फिर कुछ नहीं करी सकदा। ते फोटो दिक्खी सकदे ओ, वीडियो दिक्खी सकदे ओ, एह् बलवीर कौर जेह्ड़ियां तरेवा दियां एक्स सरपंच न, उ'नेंगी सम्मानित करने दा। नमस्कार, बलबीर कौर, फॉर्मर सरपंच, किसान एडवाइजरी बोर्ड मांगो, तरेवा, अरनिया सेक्टर से। आज मैं बहुत बहुत धन्यवाद करूंगी एनडीएमए का, नेशनल डिजास्टर मैनेजमेंट अथॉरिटी का। मैं बहुत बहुत धन्यवाद करूंगी जो उन्होंने ये सम्मान दिया। ये सम्मान ऑपरेशन सिंदूर और वाइल जो अभी हमारा 26 अगस्त को बाढ़ की स्थिति बनी, उसमें आर्म्ड फोर्सेस के साथ मिलके जो लोगों की हेल्प की गई, उसके लिए ये अवार्ड हमें मिला। और ये अवार्ड मैं मानती हूँ पूरे जम्मू कश्मीर को मैं रिप्रेजेंट करती हूँ। ये पूरे जम्मू कश्मीर का अवार्ड है, बॉर्डर वासियों का अवार्ड है। इसके लिए मैं एनडीएमए का बहुत बहुत धन्यवाद करती हूँ। और मुझे लगता है ये बहुत बड़ा एक ऐसा टॉनिक है जो उत्साहित करता है कि हमें इससे भी ज़्यादा बढ़ के काम करना है। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत। ओह्दे बाद च अग्गें चलने आं, साढ़े कोल इक वीडियो होर आए दा, एह् ऐ चनैनी घोरड़ी विधान सभा। इत्थै दो स्कूल न, इक नाला घोड़ा, इक प्राइमरी स्कूल जनेड़ी। जदूं हाड़ आए हे, लैंडस्लाइडां मतियां होइयां, एह् बिल्डिंग पूरी ध्वस्त होई ही ते कुसै दे घर प्राइवेट दे बिच एह् स्कूल चला दा, वीडियो बी ऐ। लेकिन उत्थूं दे भाई साहब इक जेह्ड़े सोशल एक्टिविस्ट न, ओह् आखा दे न कि चार एमएलए रेह् न इत्थै पिछले 20 सालें च, फकीर नाथ होर, कृष्ण चंद भगत होर, दीनानाथ भगत होर ते हून बलवंत सिंह मनकोटिया। लेकिन स्कूलें दी दशा कुसै ने नेईं सुधारी। एह् घोरड़ी जोन च आंदे न स्कूल और इंदी हालत बिल्कुल खस्ता होंदे जा दी ऐ। और उ'नें लिखे दा ऐ कि एह् जेह्ड़े जोन घोरड़ी च दो स्कूल न, इंदी शिक्षकें दी कमी ऐ, उत्थै टीचर निं हैन और दूआ बिल्डिंगां बड़ियां खस्ता हालत होई दियां न, इ'नें बी सुधारेआ जा। ते वीडियो उ'नें इत्थूं भेजे दा, तुस एह् वीडियो दिक्खो। ते साथियो, एह् जेह्ड़े बच्चे उत्थै पढ़ने आह्ले न, उं'दा फ्यूचर दा सवाल ऐ कि बिल्डिंगां बी ठीक होनी चाहिदियां और टीचर बी प्रापरली उत्थै पुज्जने चाहिदे न, तां गै जेह्ड़े न बच्चें उं'दा भविष्य बनी सकदा ऐ। स्कूलें दा इंफ्रास्ट्रक्चर सुधारने दी जम्मू कश्मीर च मती सारी जरूरत ऐ। प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ, कमेंट करेओ और कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च।